हर हर महादेव। जय शिव गुरु। सबसे पहले देवों के देव महादेव के कोटि कोटि प्रणाम। मैया पार्वती के चरण में नमन। धरती माता के प्रणाम, जिनकर गोद में हम सब बानी। यूट्यूब के माध्यम से जितने गुरु बहना और गुरु भाई हमार आवाज सुनत बानी, सभे के दिल से प्रणाम। हमार चैनल शिव चर्चा भोजपुरी अमृता के संग में आप सबके स्वागत बा। आज हम रउआ लोग खातिर एगो ऐसन कथा लेके आयल बानी, जवन सुन के दिल रो पड़ाई, दिमाग सोच में पड़ जाई। ई कथा है भक्ति, इंसानियत, जात पात के सच्चाई के तैयार बानी ना? त चलल जाओ कथा के ओर। एक छोट सा गांव रहे, जहां हर जाति, हर वर्ग के लोग रहत रहे। ओही गांव में दू औरत रहत रहली, एक धोबिन और दूसरी डोमिन, दोनों शिव गुरु के शिष्या, दोनों महादेव के सच्ची भक्त। लेकिन समाज आज भी लोगन के बांट के रखले बा, जात पात के नाम पर। शिव चर्चा का आयोजन एक दिन धोबिन सोच ली, आज हम अपने घर शिव चर्चा कराइब। उ खुशी खुशी पूरा गांव में खबर भिजवली, टोला मोहल्ला सब जगह। लेकिन एक गलती हो गईल, उ डोमिन के बुलाना भूल गईल। उ दिन डोमिन नहा धो के, साफ कपड़ा पहन के अपने द्वार पर बैठ के इंतजार करत रही। मन में सोचत रही, आज जरूर कोई हमके बुलावे आई। लेकिन कोई ना आयल। समय बीतत रहल, शिव चर्चा शुरू हो गईल। डोमिन के दिल टूटे लागल। फिर उ खुदे सोच ली, भगवान के घर में बुलावा के का जरूरत, हम खुदे चल जातानी। डोमिन चुपचाप धोबिन के घर पहुंच गई। सब लोग भजन गावत रहे। उ पीछे बैठ गई, ताली बजावे लागी, मन से भक्ति करे लागी। किसी से शिकायत ना, किसी से नाराजगी ना, बस भगवान से जुड़ाव। पंडिताइन का व्यवहार ओही गांव में एगो पंडिताइन भी रहली, जवन बहुत जात पात मानत रहली। जब उ डोमिन के देख ली, त धीरे धीरे अपना जगह बदल के दूर हट गई, ताकि छू न जाए। ई देख के डोमिन के दिल रो पड़ल। उ सोच ली, काश हम डोमिन न होत, त आज कोई हमसे दूर न भागत। प्रसाद का अपमान। 3 घंटा बाद शिव चर्चा खत्म भइल। प्रसाद बटे लागल, सबके मिलल। लेकिन जब डोमिन के बारी आयल, पंडिताइन हाथ खींच लेली, प्रसाद वापस रख देहली। डोमिन के कुछ न मिलल। उ चुपचाप घर लौट गईं, दिल में दर्द लेके। शाम के डोमिन अपने पति से कहली, हम अपने घर शिव चर्चा कराई। पति कहले, बहुत अच्छा काम बा, भगवान के काम में देर काहे। डोमिन के घर शिव चर्चा, डोमिन पूरा गांव में निमंत्रण भेज दिहलस। सब लोग आ गईल, सब खुश, सब उत्साहित। लेकिन पंडिताइन ना आई, बहाना बना देहली, हमार तबीयत खराब बा। असल में उ जात पात के अहंकार में डूबल रहली। डोमिन की परेशानी, अब डोमिन परेशान हो गई। शिव चर्चा कैसे होई? क्योंकि गांव में चर्चा करावे वाला पंडिताइन ही रहली। उ रोए लागल, मन से भगवान के पुकारे लागल। माँ पार्वती का आगमन, कैलाश पर बैठे महादेव सब देखत रहले। मैया पार्वती कहली, ए महादेव, देखी ना, एक सच्ची भक्त दुखी बा। महादेव मुस्कुराए, कहले, जा पार्वती, आज तू खुद जाके शिव चर्चा करा। माँ पार्वती एक साधारण औरत के रूप में धरती पर आई। डोमिन के घर पहुंच गई। कहली, काहे परेशान बारू, हम चर्चा करा देब।
डॉमिन के मन में उम्मीद जग गई। अद्भुत शिव चर्चा फिर शुरू भइल। शिव चर्चा ऐसन मधुर आवाज, ऐसन ज्ञान, ऐसन भक्ति कि सब लोग मंत्रमुग्ध हो गईल, जैसे खुद भगवान बोलत हो खसू। 3 घंटा कब बीत गईल किसी के पता न चलल। प्रसाद बटल, सब खुश होके घर चल गईल। डॉमिन पूछत रह गई, ऊ औरत कहाँ गई? लेकिन ऊ कहीं नजर न आई। असल में ऊ खुद माँ पार्वती रहली। कुछ दिन बाद पंडिताइन के पैर में चोट लग गईल। दर्द बढ़त गईल, कोई ठीक न कर पावल। आखिर लोग कहे लागल, डॉमिन के पति से दिखवा लो। घमंड का अंत, पंडिताइन मजबूर होके डॉमिन के घर गई। शर्म से सिर झुक गईल, कहली, हमसे गलती हो गईल। डॉमिन की सीख। डॉमिन कहली, भगवान सबके एक जैसन बनवले बाड़े, जात पात हम बनवनी। हॉस्पिटल में खून देते समय कोई न पूछेला जात, फिर भगवान के घर में भेदभाव काहे? पंडिताइन रो पड़ली, माफी मांग ली, आ वादा कइलस, अब कभी भेदभाव न करब। भगवान के नजर में सब बराबर बा। जात पात इंसान के बनाया हुआ जाल बा। सच्ची भक्ति में कभी भेदभाव न होला। अगर रउआ के ई कथा पसंद आइल हो त कमेंट में जरूर लिखी। हर हर महादेव। आ जुड़ल रही हमार चैनल शिव चर्चा भोजपुरी अमृता के संग। फिर मिलब एगो नई कहानी के साथ। धन्यवाद। हर हर महादेव।